ब्रेकिंग न्यूज़ अवां शेयर कंदासीं कराची खां वॾे वज़ीर मुराद अली शाह जापान जे कौंसुल जनरल ओडेगो तोशो जी मुलाक़ात थी है अहम ख़बर अवां शेयर कर पिया कराची खां ॿुधायां पिया त जापानी कौंसुल जनरल पारा सिंध में बोड जी तबाहीअ ते डुख जो इज़हार कयो पियो आहे मुलाक़ात जे हवाले सां जनरल कौंसल जो चवणु आहे त जापान सिंध जे बोध मुतासन जी भरपूर मदद कंदो अहम खबर अमसा शेयर क्यों पडे वजीर जापान कौंसूल जनरल के मुख्तलिफ वाटर सेक्टर्स मंसूबन में कम करण की दावत दईी है खाया वजीर मुराद अली जापान के कौंसल जनरल ओरिगर तोशो की मुलाकात है।